सच कहते हैं हम कसम से कसम से कसम से कसम से, सच कहते हैं हम हमें प्यार हो गया, अब तो मुश्किल बड़ा इंतजार हो गया। नमस्ते प्रणाम, हम गीतकार दुर्गेश बेदर्दी और आज हिंदी धुन पर भोजपुरी गाना लिखले बनी आप सब कलाकार खातिर। और जौन गाना बा कसम से हाँ हमें प्यार हो गया, सनम से यही धुन पर लिखले बनी भोजपुरी गाना। और आप सबके मुखड़ा सुनावे जा रहा हूँ, तो मुखड़ा सुनी कैसे बा कि साँच कहल जला प्यारे अंधा होला, प्यारे अंधा होला हो, साँच कहल जला प्यारे अंधा होला, दिल तोड़ल लइकियन के धंधा होला हो, साँच कहल जाला प्यारे अंधा होला, प्यारे अंधा होला। तो ई रला मुखड़ा, आराम से आप सब गा सकतनी हिंदी गाना जौन बा ओकरा के सुन के आराम से वही तरीका से आप सबके गावे के बा। अब आप सबके अंतरा सुनावे जा रहा हूँ, तो अंतरा सुनी कैसे बा कि आज एकरा से तो काल ओकरा से बतियावेली समन करे जकरा से हो, काल एकरा से तो काल ओकरा से बतियावेली समन करे जकरा से, सुन सुन यार कबू करिह ना प्यार, सुन सुन यार कबू करिह ना प्यार, ना तो जिंदगी हो जाई तहार बेकार, साँच कहल जाला प्यारे अंधा होला, प्यारे अंधा होला। तो ई रला अंतरा देखी हिंदी धुन बावे और आप सब हिंदी गाना सुन लेम। और एकरा के जब नया म्यूजिक बनवा के गावे के होई तो अलग तरीका से जनी हम गौले बानी ये प्रकार के आराम से आप सब गा सकतनी ये गाना के। ई नहीं कि हिंदी में जनी गौले बाड़ वही लेखन गावे के बना, बस भोजपुरी में आप सब अपना तरीका से गा सकतनी नया म्यूजिक बनवा के। और लास्ट अंतरा खातिर आप सबके हम हर वीडियो में बताऊनी कि लास्ट अंतरा खातिर आप सब हमारा लगे कॉन्टैक्ट कर सकतनी। हमार मोबाइल नंबर बा 99-345-2912 हमार मोबाइल नंबर हवे। तो आप सब फोन करके कह सकतनी कि भैया हमारा ये गाना चाहिए, तो लास्ट अंतरा व्हाट्सअप के माध्यम से लिख के आप सब कलाकार खातिर भेज देम, व्हाट्सअप के माध्यम पर लिख के भेज देम। और जो पर्सनली में जो गाना लिखावे चाहता तो पर्सनली में हम गाना लिखेनी जो यूट्यूब पर डालतनी, एकरा से भी ब्रांड गाना लिख के देनी पर्सनली में गाना लिखावे खातिर पैसा लगेला। और जो नया म्यूजिक बनवाना चाहता तो नया म्यूजिक हमारे यहाँ बहुत कम बजट में ब्रांड म्यूजिक बनेला, एकदम अलग तरीका से धासु म्यूजिक बनेला। और जो गाना गावे चाहता तो हमारे खुद के अपन स्टूडियो बा, बालाजी रिकॉर्डिंग स्टूडियो, जादवपुर बाजार, गोपालगंज, बिहार में हमारे स्टूडियो बा। आप सब आ सकतनी, रह सकतनी, रहे खाए के पैसा हमारे यहाँ ना लगेला, आराम से रह के गा सकतनी और जितना मर्जी उतना गाना गा सकतनी और आराम से जितना दिन मर्जी उतना दिन रह सकतनी, काहे कि कोनो दिक्कत परेशानी नहीं है रहे खाए के। और ये चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी, कमेंट करी और दबा के शेयर करी। और सही दुर्गेश बेदर्दी पर आप सब आशीर्वाद प्यार बरसौले रही। तो चली, नमस्ते प्रणाम, हर हर महादेव, जय मां सरस्वती, जय हो।